Hallelujah. Hallelujah. The powerful healing service जाऊन असा मुझ्या मोगाचनो एवकरिस्ता द्वारे आमका फौज जाता. Hallelujah. काही आज नाही खाली त्या सम्या पड्या कित्याक म्हळ्यार ताचे न धरलाव्या आमची मुकामळा पर जळटली. Hallelujah. Hallelujah. सगळ्या आमी बरे मुझ्या मोगाचनो एवकरिस्त सकत आमी अनुभव करया वेळा मुझ्या मोगाची वर्ती अचापा अद्भुता एवकरिस्तांत जेजू द्वारे मात्र आमच्या जिवितां घडोवंक साध्य आसा. जावं खंयच्याय मनशाद्वारे एवकरिस्तांत जेजू द्वारे त्या समय आराधन करा. सिर्फ आराधन करा, सिर्फ आराधन करा, सिर्फ तोंड दुखते 1.5 घंटो आम्ही आराधन करूया, आराधन करूया, आराधन करूया. आराधन करता असताना हे दैवी सगत तुमका स्पर्श करतले. दोन्ही हात आमच्या वयर बारया, सगळे दोन्ही हात आम्ही वयर बारया. हजारो भावने स्वातर तुम्ही आसात, हजारो भावने आमच्या सडवंतराक आमच्या जीवदात आराधन करता असताना जतना 12 वर्षा रक्तस्रावाच्या स्त्रियेत दैवी सगत अनुभव करतली ती सगत या वेळा जण एकली तुम्ही अनुभव करण्यात आला. हालेलुया, Hallelujah. हालेलुया, Hallelujah. हालेलुया. वळदा हालेलुया आणि वळदा हालेलुया. हे 1.5 घंटे तुमचे तोंड उक्ते करा, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. हालेलुया, Hallelujah. हालेलुया. सगळे दोन्ही हात वर म्हणे हालेलुया, हालेलुया, हालेलुया. स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया ते जेजू, स्वागत करूया. Hallelujah. वडतळण, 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 वडतळण. Hallelujah. Hallelujah. राय सोराय धन्यसो धनी आमचं जीवदाता, आमचं स्वामी, आमचं सर्वंता, आमचं आसरो, आमचं भरवसो, आमचं आधार. अल्फा ओमेगा, अल्फा ओमेगा जीवदाता ताचे नदाव्या आज तुझ्या आणि मुझ्या मुखावर परसळटा, तुझ्या आणि मुझ्या मुखावर परसळटा. महिमा तुका जेजू, पदवी तुका जेजू, आराधना तुका जेजू, भगलाप तुका जेजू. हालेलुया, हालेलुया. वडतळा म्हणे हालेलुया, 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 हालेलुया. स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. वडतळा स्तुती करा, वडतळा स्तुती करा, वडतळा, वडतळा. जेजू स्वागत करे तो कुटुंबात, तुझ्या घराब्यात, तुझ्या जिवितांत. हालेलुया, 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 हालेलुया. रायाच्या राया, धन्याच्या धन्या, आमच्या सुम्या, आमच्या सर्वांतरा, जीविताच्या सागरा, जीवित स्तुती करा, सिर्फ स्तुती करा, सिर्फ स्तुती करा, स्तुती करा, स्तुती करा. हालेलुया, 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 हालेलुया. महिमा, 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 पदवी, स्तुती, आराधना. हालेलुया, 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 हालेलुया. नमो जेजू ख्रिस्ता, पुण्या रूपाली पोनस्या. नमो नमो सडवंदारा, साक्रामेंटांत आमकां रक्षा. नमो नमो सगळे सांगा म्हणे आवळा. नमो नमो जेजू ख्रिस्ता, सिर्फ आराधन कर, काहीच कर ना. आराधन करतो जेजू. रूपाली पोनस्या. आराधना योग्य झालं समी जाऊन असतो, आराधना योग्य झालं जीवदातार जाऊन असतो, आराधना योग्य झालं सडवंतार जाऊन असतो. साक्रामेंटांत आमकां रक्षा. सगळे म्हणा तोंड उक्तार म्हणा आराधन. नमो नमो जेजू ख्रिस्ता, सगळे आराधन करते राहा. रूपाली पोनस्या. वैसम्या, नमो नमो सडवंदारा, वैसम्या. साक्रामेंटांत आमकां रक्षा. परत नमो नमो दोन्ही हात वयर म्हण. नमो नमो जेजू म्हजो आणि तुझं गुण करणार, म्हजो आणि तुझं जीवदातार, म्हजो आणि तुझो आधार या पवित्र सक्रमेंतात आयला. नमो नमो सडवंदारा, वै जेजू. साक्रामेंटांत आमकां रक्षा. नमो नमो सगळे म्हणून. नमो नमो जेजू ख्रिस्ता, पुण्या रूपाली पोनस्या. नमो नमो सडवंदारा, साक्रामेंटांत आमकां रक्षा. सर्गीसो सर्गीचो देव तूं आमकां मेळोवंक लायला. सर्गीसो सर्गीचो देव तूं आमकां मेळोवंक रावला. सांग तुझ्या सुम्याक म्हण.
सर्गीचो देव तू आमकां मेळोंक रावला परत फुडें म्हणया जाणकले सर्गीचो देव तू आमकां मेळोंक रावला त्या जेजू पळया वेळा सगळ्या कडेन कसलो व्यक्ती जेजू लायला सर पडून म्हणालो साहेबा तुका खुशी असल्यार आज तुझ्यान म्हाका बरें करून साध्य आसा जेजू सगळ्या कुसल्या त्या कुडीचेर हात दवरलो आनी म्हणलें की म्हाका खुशी आसा तूं बरो आसा म्हाका खुशी आसा तूं बरो आसा बरो आसा बरो आसा आज तुझ्या जिवितांत तेच उतरां ह्या वेळा आयकोंक मेळटा जेजू म्हणटा की म्हाका खुशी आसा बाये तूं बरो आसा बरी जा बाबा म्हाका खुशी आसा तूं बरो आसा आज समयाची सकत अनुभव वेळ जावन सदनी हात आमच्या वयर पारया हे 1.5 घंटे सिर्फ आराधन करया तोंडूक ते आराधन करता आसतना ती दैवी सगत या वेळा अनुभव करू आम्ही सगळे म्हण या वेळा सर्गीचो देव तू सर्गीचो देव तू आमकां मेळोंक रावला सर्गीचो देव तू सर्गीचो देव तू आमकां सांग वडदला म्हण सर्गीचो देव तू म्हाका मेळोंक रावलाय तुका मेळोंक जेजू आयला तुका मेळोंक जेजू आयला तुका मेळोंक आयला तुका मेळोंक आयला सांग तुझे उणापण सांग ते जेजू तुझे कष्ट सांग ह्या वेळा सर्गीचो देव तू तुका मेळोंक आयला देव तू आमकां मेळोंक रावला देव पोंडली पोन तुवें मनशाचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें देव पोंडली पोन तुवें हुंड्याचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें देव पोंडली पोन तुवें हुंड्याचे रूप घेतला देव पोंडली पोन तुवें हुंड्याचे रूप घेतला हुंड्या वायला येवन तूं आमचे खाण जाता हुंड्या वायना हुंड्या वायला येवन तूं आमचे खाण जाता आमच्या मोगान भर तुकाच तूं समर्पिता नमो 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 जेजू क्रिस्ता हुंड्या रूपाले पोनशा नमो नमो सडवंदरा नमो नमो सगळे मेळून नमो नमो जेजू क्रिस्ता हुंड्या रूपाली पोनशा जेजू तुका अर्घा पदवी महिमा स्तुती वाखाणी हगळाप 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 आराधन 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 तुका एकला जेजू सगळे म्हण या वेळा वंद्या रूपाली पोनशा सिर्फ म्हणते राव नमो सडवंदरा सक्रामेंतांत परत म्हण या वेळा नमो नमो जेजू क्रिस्ता हुंड्या रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतांत नमो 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 जेजू क्रिस्ता हुंड्या रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतांत नमो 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 जेजू क्रिस्ता हुंड्या रूपाली पोनशा नमो नमो सडवंदरा सक्रामेंतांत हालेलुया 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 येशू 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 जेजू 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 जेजू
जेसू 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 हालेलुया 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 उला मार तुझ्या जेसू तुझ्या सर्वांतरा तुझ्या जीविताच्या दात्याला उला मार उला मार उला मार उला मार हालेलुया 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 कितना लोग स्पर्श करता असा वेळा जेजू स्पर्श करता असा वेळा जेजूची दैवी सद्गुणी वळवत असा वेळा स्तुतिकार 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 वेळा हालेलुया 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 शारा बारा बारा मारी शारे हालेलुया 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 येशू जेजू पोर्तो वर्तो तू पदवी दातो बायबल वंतो तुझा स्तुती पदवी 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 हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रते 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 सर्व सहज सापडा तुटा देवळा आशीर्वाद आमच्या जीवन वळवू दे आशीर्वाद वळवू दे आशीर्वाद वळवू दे हालेलुया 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 हाल स्तुती करा स्तुती करा स्तुती करा वळा हालेलुया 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 शारी हरि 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 हालेलुया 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 पदवी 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 तुका पदवी जेजू बापा स्वर पदवी तुझ्या हातात दिला तुका पदवी तुका पदवी पदवी जेजू तुका पदवी तुका पदवी जेजू पदवी आसा देवस्थानाच्या चौसष्टे हांगा तो फैस करून जेजू पदवी आसा म्हणा पदवी जेजू पदवी पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू पदवी जेजू रिया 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 हालेलुया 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 जेजू तुका पदवी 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 जेजू हालेलुया हालेलुया एक घडी त्या जेजूचे दिष्ट कांसे सर्गीत देवलो चिव उंडतो जावन आसा सर्गीत देवलो चिव उंडतो जावन आसा त्या आराधन करया सगळे म्हणा परतून आपले हात झुकते दवऱ्या सर्गीत देवला सुम्या तू सर्गीत देव तू आमकां मेळोंक रावलाय सर्गीत देव तू आमकां मेळोंक रावलाय सर्गीत देव तू सर्गीत देव मेळोंक येता असा वेळा आमकां मेळोंक तो तुका आनी म्हाका मेळोंक येता असा वेळा आपडते आसा तुका जिवीत जेजूक दिया वेळा देव तू आमकां मेळोंक रावलाय देव व्हडली पोन तुवें हुंड्याचेर घेतला देव व्हडली पोन तुवें देव व्हडली पोन तुवें हुंड्याचेर घेतला देव व्हडली पोन तुवें देव व्हडली पोन तुवें हुंड्याचेर घेतला देव व्हडली पोन तुवें देव व्हडली पोन तुवें हुंड्याचेर घेतला देव व्हडली पोन तुवें सुम्या देव व्हडली पोन तुवें हुंड्याचेर घेतला सगळे मी बारव्या म्हज्या मोगाचे न्हू सगळे मी बारव्या त्या जेजूचे रेगडे आमचे नदर रावया विशेष आराधने जावन आसा म्हज्या मोगाचे न्हू एकच सगत येवकरेसाची पदवी आमच्या जिवितांत वळोन येवचो वेळ जावन आसा त्या जेजूचे नदर लावया पावरफुल हिलिंग सेक्शन जावन आसा येवकरेसाचे आराधन येवकरेसाचे आराधन येवकरेसाचे आराधन
तुका खरी सुटका येवकरिस्ताद्वारे मात्र मेळटा शिवाय खंयच्या वस्तूद्वारे नाही. खरी सुटका येवकरिस्ताद्वारे तुका मेळटा शिवाय खंयच्या वस्तूद्वारे नाही. खरी सुटका आज म्हाका आणि तुका खरी सुटका गरज असा. खरी सुटका कित्याक सर्गीत हांव देवान येयलो जिवो देव तो जावन आसा, सोडवंदार जावन आसा. आज जॉन चॅप्टर 3:16 म्हणटा की देवान संवसाराचो असोय मोग केलो की आपल्या एकल्या पुता जेजू क्रिस्ताक सगळ्या संवसारात समर्पण दिलो. आज माग्या त्या जिवितात लागी एकडे आमचे हात आमच्या काळजात दवरया, दोळे आमचे दांपया. आज जायत्या मोठी देवाची उतर आम्ही ऐकला, नियाळ करी आवडा. माग्या म्हज्या मग तुझ्या जिबेच्या तकले जिवीत आणि मरण आसा. आज कितल्या पुढे आम्ही उसारल्यावी, हेरांक शिरापल्यावगी, हेरां वायट उसारल्यावगी, आमच्या सुग्याक आम्ही शिरापल्यावगी. जावफ्रो तू बरो जावचो नाही. जावफ्रो आणि कितें कितें म्हणला की आज एकडे पश्चाताप करया. तुझ्या जिबेत आशीर्वादा भायर येवं दी, तुझ्या जिवितान बेसामा भायर येवं दी. नाही शिराप देवसराची करण्या जावन आसा, देवसरांत वळवण्याची सकत जावन आसा. दैवीक सकत बेसामाची सकत देवातान मात्र देवून येता आसा. एकडे दोळे दांपया म्हज्या मोगाचे, हात आमच्या काळजात दवरया, हात आमच्या काळजात दवरया आणि मागया एक पुढे रिपेंटन्स करया, पश्चाताप करया. आमचे काळीज, आमचे मौन, आमचे जिवीत त्या सुमेचे समर्पित करया आणि म्हणया वेळा जेजू म्हजी काकूत कर. एक निर्मळ काळीज आज म्हाका रसून दी. एक नवो धीर आत्मा आज म्हज्या भितर घाल. एक निर्मळ काळीज, एक निर्मळ काळीज, एक निर्मळ काळीज आज म्हाका रसून दी. जायते दुःख म्हज्या भितर आसा. आज जांफ्रो आज कितली बाबणे आज दुकान आसा त्या सुवातेर. जांफ्रो गव मरण पावलो तो जायना आज ते दुःख भायर घालूंक. जांफ्रो तुजो कोणी पूत या तू आज मरण पावला ते दुःख भायर घालूंक जायना. आज जेजूक सांग एक निर्मळ काळीज म्हाका रसून दी. जांफ्रो तुझ्या त्या गांवच्या मदलो संबंध सारको ना. जांफ्रो तुझ्या त्या भुरग्याच्या मदलो संबंध सारको ना. सगळी तुका तुझी त्या जेजू मुखार गळ्या वळा, त्या जेजू मुखार तुका समर्पण दिया वळा. समी हांव अस्कत कांयच नाही, अस्कत जेजू आज म्हजी काकूत कर. एक नवे काळीज आज म्हाका दी जेजू, एक नवे काळीज आज म्हाका दी जेजू. म्हजी काकूत कर, म्हजी काकूत कर, म्हजी काकूत कर, म्हजी काकूत कर म्हणून मागया वेळा समी हांव म्हज्या दायद दे. तुझे रगत आज म्हाका सुटकेचे, तुझे रगत म्हाका बाचवेचे. तुझ्या रगतान म्हाका नितळ कर. देवसराच्या काळोखाच्या अंधकाराच्या वायट सक्तीला म्हाका सुटका लाभय जेजू. ते जेजूचे अमोलीक रगत या वेळा मागून घेऊया. सर्वस्व म्हाका समर्पण दिव्या म्हज्या मोगाचें. जे कितें येदो म्हणचे तुवें जिबेन उसारलाय, उसारणी जांफ्रो वायट उसारणी, शिरापाची उसारणी आज त्या सम्याला बक्षणे मागया. सम्या म्हजी जिबेन सदांच स्तुती करूं, हेरा विशय बरें उलोवंक, बरें सांगू, तूं आराधन करची ही म्हजी जीब जावं दी. कित्याक तूं बरो आनी बरें तें तूं करनासाय. आज बरो तूं देव जावन आसा आमचो आनी बरें तूं करनासाय. वर्ती अद्भुत अचपा या वेळा तुझ्या जिवितान घडोवन येतलें. कित्याक जेजूचें रगत सगळ्या पातकांतल्यान आमकां सुटका लाभयता. जेजूचें रगत सगळ्या वायटांतल्यान आमकां निवारता. जेजूच्या रगतान आमकां सुटका लाभता. जेजूच्या रगतान सगळ्या सांगळांतां सुटका मेळटा. जेजूच्या रगतान पवित्रपण आमच्या जिवितांत देवान येता आसा. मात्र जेजूच्या रगतान आमी निताळ जाता ह्या वेळा सगळे आमचे हात उक्ते दवरया. घडी सगळे आमचे हात उक्ते दोळे आमचे दांपया आनी जण एकले काळजांत म्हणया वेळा तुझे रगत सोम्या म्हाका जिवीत दिता. तुझे रगत सोम्या आत्म्यातान भागयता. तुझे रगत सोम्या पातकांतून ते काडटा. नितळ निर्मळ म्हाका करता. तुझे रगत सोम्या, तुझे रगत सोम्या म्हाका जिवीत दिता. तुझे रगत सोम्या आत्म्यातान भागयता. तुझे रगत, तुझे रगत सोम्या पातकांतून ते काडता. नितळ निर्मळ म्हाका करता. एकडे तुझे हात जेजूच्या मुखार हाड्या वेळा. जेजू तुझे रगत, तुझे रगत म्हाका नितळ करता. जेजू या वेळा जेजू म्हाका नितळ कर. जेजू सम्या म्हाका नितळ कर. ना भक्षण ते भितर आसा गी, आस्ती खातीर वाट्या खातीर ल्हानशी वस्तू झगड नासा गी, द्वेष तुझ्या भितर आसा गी.
जांफर तुझ्या बायला तुला बक्षाने मागला बक्षू सकत ना की तुका जांफर तुझ्या गव्हान तुला बक्षाने मला बक्षू सकत ना की तुका तुझ्या बुरक्याने तुला बक्षाने मागला बसून सकत ना की तुका आज तू जेजू तुला विचारता पुता आम्ही तुझं मोग केला आम्ही तो बक्षिला कित्याक आज तुझ्या बक्षूंक जायना कित्याक हट तर नसाय कित्याक हट तर नसाय कित्याक हट तर नसाय आज तुका तुझे जेजूच्या समर्पण दी जांफर ते काळीज आज घट झाला फाटली गडीत उडा असते असा तुका जे किती कोणी सतायली हर एक गडीत उडा असते असा आज या गणिताद्वारे तू आज भिरांती सापडलाय पिढे ओळख झाले भौतिक समाधान ना चंचल जाऊन असाय हे सगळं देवसरचे गुण आमच्या जीवितात भाईस सरोदी समीची दैविक सगत अनबक्कच वेळ जाऊन सा देवसरा काळोखाचे बोधवेक अनकराच्या सत्तेक आमचेर आमच्या जीविताचेर आमच्या काळजाचेर चिन्हाचेर कुडीच्या विश्वाचेर अधिकार ना सगळं आमच्या हात मुखार आणि जेजूच्या मुखार परतून समाज सांगत आपण म्हणूया वेळा तुझे रगत सोम्या वडा तळा सगळे म्हणूया म्हाका जीवित दिता तुझे रगत सोम्या आत्म्यातान भाग जेजू तुझे रगत सोम्या भाई सोम्या पातळ धुवून ते काढता जेजू नितळ निर्मळ म्हाका परत वडा तळा तुझ्या रागात जेजू तुझे रगत सोम्या म्हाका जीवित दिता जेजू तुझे रगत तुझ्या पुताचं उडा असतं फुरो गव्हाचं उडा असतं त्यावेळा सगळे तुका तुझी जेजू मुखार गड आहे तो मात्र तुका समजूक शकता तो मात्र तुका आधार दिता तो मात्र तुका बळ दिता तो मात्र गुण करता तो मात्र गुण करता तो मात्र गुण करता तो मात्र गुण करता असा वेळा त्या काळजाच्या गाय तो पेकायचा असा वेळा तो तुका त्या काळजाच्या गाय पेकायचा असा वेळा उला मार उला मार उला मार उला मार तुझे रगत सोम्या आत्म्यातान भाग भाई जेजू तुझे रगत सोम्या सोम्या पातळ धुवून ते काढता जेजू नितळ निर्मळ दोन्ही हात वैर मार आणि मोड्या वेळा अमोलिक ते रगा अमोलिक ते रग सोम्या सोम्या मोजे वोत वै सोम्या पवित्र तुझे रगत जेजू सोम्या मोजे वोत अमोलिक ते तुझे रगात म्हणा जाण ऐकले अमोलिक ते रगत सोम्या मोजे वोत वै सोम्या पवित्र तुझे रगत जेजूच्या रगात या मातेच्या समाजाची नाक्षी वळण होती या वेळा वळण होते त्या काळजा पडले गाय जेजू पेकवते या वेळा त्या काळजा पडले गाय जेजू पेकवते या वेळा जेजू पेकाय सोम्या पेकाय जेजू तुझ्या रक्तान मग नितळ कर कांटीन उला मार देवसरच्या सांगण्यात सुटका मिळव दे देवसरच्या सांगण्यात सुटका मिळव दे सोम्या मोजे वोत अमोलिक ते तुझे रग सगळे मिळून अमोलिक ते रगत सोम्या मोजे वोत जेजू पवित्र तुझे रगत सोम्या मोजे वोत अमोलिक ते तुझे रग जेजू मुझे शिवरे या वेळा अमोलिक ते रक्ताल मग नितळ कर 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 जेजू पवित्र तुझे रगत सोम्या दोन्ही हात आमच्या वैर मार्या जेजूच्या उला मारा सगळे जेजू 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 सगळे उला मार्या रक्ताल मग नितळ कर रक्ताल मग नितळ कर रक्ताल मग नितळ कर रक्ताल मग नितळ कर देवसराच्या काळोखाच्या अंतराच्या वाईट मध्ये सुटका मिळवून दे वेळा सुटका उला मारा सगळे तुम्ही सुला मारा वडतळा उला मारा जेजूच्या रगत माझ्या मातेच्या समाजाची नाक्षी वळवली होती वडत जेजू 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 म्हणून मागा जेजूच्या रगत आमच्या मातेच्या समाजाची नाक्षी वळवली होती देवसरा
काळोखाच्या पदवेक अंधकाराच्या सक्तेक कसलेच पदविना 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 जेजूच्या रक्तात सगत असा सगत असा सगत असा सगत असा सगत असा जेजूच्या रगत पवित्र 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 सुटका सुटका उला मारा तर जेजूच्या रगत उला मारा सगळे उला मारा उला मारा उला मारा सगळे उला मारा जेजूच्या रक्त नितळूचे माग्या सगळे उला मार्या सगळे उला मार्या जेजू तुझ्या रक्तान मगा नितळ कर तुझ्या रक्तान मगा नितळ कर तुझ्या रक्तान मगा नितळ कर खंची भाषा भाषा स्तुती कर बळा जेजू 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 सगळ्या बांधलेल्या सगळ्या सुटकाला पाहिजे जेजू सगळ्या बांधगडीचा सुटकाला पाहिजे जेजू जेजू मुझे काळजात जाते गाय से फेकाय जेजू फेकाय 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 उला मारतोय जेजू फेकाय जेजू फेकाय जेजू तुका फेकायशी उला मारते राव ते दळ तुका गड्ड्याचं गळवून द्या वळा गळवून दे जेजू मुखार तो तुका समजावूंक शकता तो तुका समजावूंक शकता तो तुका गुण करता तो तुका आपडटा तुका त्याने रस्ता तो तुका आधार देता असावा जेजू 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 जायती गणिता म्हजे भितर असतात विसरूंक जायना जेजू जेजू म्हजी काकळूत कर फाटले जिवीत म्हणजे ते अमोलिक रक्तात तो नितळ कर डिलीट कर सुम्या डिलीट कर जेजू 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 तुझ्या अमोलिक रक्तान सर गणिता म्हणजे दोन नितळ कर जेजू फाटली कोडू चिन्ह रक्तान दोन नितळ कर जेजू दोन नितळ कर दोन नितळ कर दोन नितळ कर जेजू दोन नितळ कर कांटी उला मारतला जेजू उला मारवळा तुझी पाटली गणिता जेजूच्या हातात समर्पण द्यावळा पाटली गणिता समर्पण उला मारते राव तो कोणे दुखायला अन्याय केला घात केला वाईट केला उला मार जेजू जेजू कितल्यावर हात लायता असा वेळा कितल्यावर हात लायता असा वेळा वरती सगळं तेवढा अनुभव करता असा तुम्ही आवळा येवकाराची पदवी जीवित वळवण्यात असा वेळा वाढवण्यात असा वेळा तुझ्या पुता बक्षीची कृपाची तुका दिते असा तुझ्या गवास मोकलची सगत जेजू तुका लाभ येते असा तुझ्या बायला मोकलची सगळं जेजू तुका लाभ येते असा वेळा जेजू तुझ्या काळजा हात येते असा वेळा उला मारतो जेजू शेसू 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 आपोड सुमी आमका आपोड आम्ही कष्टात असो आपोड जेजू आपोड आमच्या मोतीचे समाधान अंच झाला जेजू आपोड जेजू आम्ही तुकास उला मारू सकता जेजू तुकास उला मारू सकता जेजू तुकास उला मारू सकता जेजू जेजू तुझी भी जेजूक समर्पण देवा जेजूक सांग जेजूक सांग तू आणि तुझं जेजू मात्र उलय आवडा तू आणि तुझं जेजू मात्र उलय आवडा उलय तुझ्या जेजू लागे उलय तुझ्या जेजू लागे उलय तुझ्या जेजू लागे उलय तुझ्या जेजू लागे सांग तुझे जेजू तुझे कष्ट सांग तुझ्या अस्कत काय सांग सम्या हर एक रीती रव्याता मग बघसून जाय ना जेजू हर एक वेळ तुझ्याला सर पडता म्हणजे काळी चुकते करून जाय ना जेजू सांग जेजू म्हणजे अस्कत गो कळीत सांग दोन्ही हात वैर बार दोन्ही हात वैर पुढे हालेलुया म्हणते जेजू आराधन कर्या वळा हालेलुया म्हणते स्तुती कर्या वळा त्याका वाकडी कर
त्याची स्तुती कर. तुझ्या काळाचा उलो मारते राहा वरती सकत अनुभव करतो वेळ. एकच पदवी आमच्या जीवित वाढवून एवकरीस बरी मात्र पॉवरफुल हिलिंग सर्व्हिस सोलोम सैन्यातल्या सकतला वयता जांफूर बुर्गिनातल्या भुरग्याची त्याने प्राप्त करता जेजू. तुझ्या मोदीतले असमाधान सगळं तो जेजू पैस करते असा. तुझ्या उण्या पण तो जेजू पैस श्री फुलो मारते का श्री फुलो मारते राव. कोणाक नाही त्या जेजू म्हणते राव वेळा. हालेलुया. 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 सगळे मिळून हालेलुया. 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 शिशु आपण दोन्ही हात नेट वयर पा तुका समर्पण दे तुका समर्पण दे. युट्यूबवर हजारो भावणी या आराधना भाग्यातला तुम्ही समयाची दैवी सगळं अनुभव करा. हालेलुया. अनुभव करते दैवी सगत. हालेलुया. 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 हाल दोन्ही हात वैर म्हणे आवडणार. समयाच्या रक्ताला मरिताकर समय आपल्या सगळे समस्या तुझ्या मरुबारता जेजू. या दैवी सगळ्याला भोर समया जेजू लाईव्हवर घेतले बाबणे तू पळून असतात आराधन येवकर सगळं जेजू वळवून दे. येवकर जेजू आराधन करा खय असतात थाई तुम्ही आराधन करा त्या समयाचे सगळं वळवून दे. एवढा जांफर कॅन्सर लिव्हरचे समस्ये हाय डायबिटीज हाय ब्लड प्रेशर जांफर पाठीचे मला कठीण फडफड असा उठोंग जायना सोलोंग जायना. तुझे शिरेन जायते दुःख संस्कार शिरो उला मार. हालेलुया. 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 उला मारते राव. थांबा नसताना उला मारते राव. ते जेजू तुझ्या पायाच्या गाठीचा भाव देत असता वेळा बंद करतो जेजू सोडायचा असा वेळा वाईट तो निवारता असतो तो जेजू या वेळा त्या घरात शांती संबंधाला बोलत असता उला मार. हालेलुया. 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 Hallelujah, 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 hallelujah.
ग्लोरी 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 महिमा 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 तुका पदवी तुका महिमा तुका पदवी तुका महिमा तुका पदवी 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 जेजू तुका पदवी जेजू तुका पदवी जेजू तुका पदवी आमच्या पिढेचेर आमच्या कष्टाचेर आमच्या उणापणाचेर आमच्या अस्कतायेचेर आमच्या रिणाचेर सगळ्या अडथळेचेर सगळ्या आमच्या असमाधानाचेर तुका पदवी आसा तुका पदवी आसा म्हज्या भुरग्याचेर म्हज्या घराब्याचेर म्हज्या घोवाचेर म्हज्या बायलेचेर तुका पदवी आसा तुका पदवी आसा तुका पदवी आसा तुका पदवी आसा तुका पदवी हालेलुया हालेलुया तुका पदवी जेजू तुका पदवी जेजू जेजू हांगासर हजार लोक जिवितात तुका पदवी आसा जेजू तुका पदवी आसा कॅन्सर पिडेस्ताचेर तुका पदवी आसा हाय डायबिटीसाचेर तुका पदवी आसा लिव्हराच्या समस्येचेर तुका पदवी आसा जोड्याचेर तुका पदवी आसा पदवी आसा जेजू तुका पदवी आसा पदवी आसा पदवी आसा पदवी आसा पदवी पदवी बापान सर पदवी तुझ्या हातान दिला महिमा तुका सोम्या जेजू वगळा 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 स्तुती स्तुती आराधन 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 स्तुती तुझे दळे दाम तुझे दळे दाम वरती सगळं अनुभव करसो वेळ जाऊन सवो शांत राहू तू काय म्हणू असं नका शांत राहू सोमेच्या हजारपणात राहू ताच्या हजारपणात राहू ताच्या हजारपणात राहू आमच्या काय सिंग करतले तुम्ही तुमचे समस्या जेजू सांगा उलया ते जेजूले उलया हालेलुया उलय ते जेजूला सांगते उलय सगळे समस्या सांग किती सांगू कसं ते जेजूला सांगतो या वेळा हालेलुया जेजू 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 देवसराचे काळोखाच्या पदवेचे अनकरचे सत्तेचे कसलीच अधिकार नसले सत्य आमचे चिविता जेजू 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 Jesus, जेजू आपोर सुमिया तो जेजू तुका वेंग मारते आसा बळा तो जेजू का पोटलून ताना पोता भिया नाका भिया नाका भिया नाका भिया नाका भिया नाका हांव तुजो देव जावन आसा हांव तुजो देव जावन आसा कोणेय सांडल्यारी हांव तुका सांडिना कोणेय सोडल्यारी हांव तुका सोडिना पुता तुझे नाव म्हज्या हाताच्या तळटाचेर हांवें कांतयला हांवें कांतयला हांवें कांतयला हांवें कांतयला तूं म्हज्या मोगाचे तूं म्हज्या मोगाचो दोनी हात वयर मार तुजे आनी ते जेजू सांग जेजू हांगा आसा
जेजू जेजू म्हाका आपोड सुमया आपोड सुमया आपोड सुमया जेजू हांव तुज्या लागीं आयला हांव तुज्या लागीं आयला हांव तुज्या लागीं आयला जेजू हांव तुज्या लागीं आयला हांव तुज्या लागीं आयला जेजू हांव तुज्या लागीं आयला जेजू म्हजी काकूत कर जेजू आपोड जेजू म्हाका सगळे भितर दुःख सगळं भायर घाल कांय दवर नाका आज संतोषपरी जिवीत त्या पाठी वसूंक जाय खुशाल काही जिवीत घेऊन पाठी वसूंक जाय जेजूचे समाधान घेऊन त्या पाठी वसूंक जाय शब्द आसकात काय सांग जेजू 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 कोणेही तुझं मोग करू नागी तुझं जेजू तुझं मोग करता असा वेळा कोणेही तुका बुजवंक नागी आज जेजू तुका बुजयते आसा जेजू तुका बुजयते आसा जेजू तुका बुजयते आसा उना मारते रावते जेजू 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 लॉरेटा जेजू तुका आशीर्वादित करते आसा जेनिफर जेजू तुझ्या दळान ते तुका पुसून करते आसा लॉयड जेजू तुका ब्लेस करते आसा वेळा रॉस्टन जेजू तुका आशीर्वादित करते आसा वेळा त्या काय जाणांच्या कोर्टान केस आसा जेजू आज बक्षी हांव तुझ्या भुरग्यांचेर आशीर्वादित करतलो हांव त्या भुरग्यांचेर आशीर्वादित करतलो सुमाराक 18,000 दुबाव आसा आमकां कोणें माट केला कर्ण्य केला म्हणून जेजू आज तुका सुटकाला पळयता असल्या दुबावात हांव असल्या दुबावात जेजू सुटकाला पळयता असा वेळा जिवी जेजू म्हणते राव सुमार 8 जाणां शिष्ट आसा गांठ आसा जेजू हात कायते असा वेळा तुझो दुबाव कॅन्सर म्हणले पयस करता असा वेळा युरिन इन्फेक्शन तुझे सोडवून असा वेळा नेट दोन्ही हात वयर बारपारा ते पडी सगळे म्हणा वडा तळान म्हणा वडा तळान म्हणा जेजू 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 रोनाल्ड झरिणातून जेजू तुका सुटकाला पळयता आसा जेजू तुका वाट उक्ते करता आसा वेळा जेजू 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 हाय डायबिटीस येता कितल्या वखत घेतली तुझी शुगरच उणी जावना आज त्या वखताचे तुझो आशीर्वादित करता आसा त्याच वखतान तुझी शुगर लेवला घेऊन पावतली कंट्रोल घेऊन पावतली सरेंडर सुमेच्या हातान कोणाक ते कॅन्सर तर मागते जावं फुरो जेजूची सगत त्याच मध्ये वाळून द्या वेळा जेजू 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 हालेलुया आमच्या कांत आमी भायर काडया दैवीक औचित्यासान भाग घेवया तशी दैवीक काकूत आमी जण एकले अनुभव करया कोण बसूंक कसो थंय बसा नाल्यार पाटी आसता सक्रामेंत दिसाना सांगाता म्हणया सत म्हणटा देवा सर्वपृथ्वीच्या बापा सर्गांनी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने गर्भे संभाळलो अंकुर मरीत जन्मलो पॉन्स पिलादा काल कणे कस असले ताका कुसार सोडलो तो मेलो आणि ताका निकी पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सरगार सोडलो सर्वपदेदार देवबापाच्या उजव्याक बसला तेंतान जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सत म्हणता पवित्र आत्म्या कतरे पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे बोगसणे कुडीचे जिवंतपण सासनाचे जिवीत आमेन आमच्या बाबा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं
तुझी कशी सरकार जाता तशी या संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेले आंबोक शितांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां स्पॉनलाइट स्पीडा असल्या सुमार 21 जणांक जेजून कंप्लीटली या आराधनांत आयचे बऱ्या पडला बेला मान बेगर पे आमरोले समिती सांगत आश्रम ते सेम फॉर जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या या 3 दिसांक जेवता असताना जांफरो तुका कितें तीक केला तशें जळटाले जायनातले जेव जायत्या बाबण आयचे हात लायला मात्र न्ही हे 3 दिसा जेवण असते तुझी एसिडिटी आणि गॅस्ट्रिक जेजून कंप्लीटली बऱ्या पडला बेला मान बेगर पे आमरोले समितीचे सांगत आश्रम ते सेम फॉर जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. इस्रायलाक वचचे म्हणलं जायते लाखांनी लॉन काढले जांफरो झुजाद्वारी विजा फाटी पडल्या कारण जायते ते दसपळ जावन असले आणि या 3 रितीन तुका जेजून स्पर्श केला मात्र नाही तुका जेजू वाटत तर तुका समाधान दितलो जेजू तुझ्या मध्ये हजर असा. प्रत्येक तर असली कितकी बाबणी आज कष्टान आसा तांचे तर मागे मान बेगर मरले समितीचे सांगत आश्रम ते सेम फॉर जेसू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्व सांगता म्हणया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणापासून मगाच्या जण एकले येवकरी स्थानले जेजू लगी आमची दिश्ट कांचोव्या पहिलो मिस्तेर येवकरीचे दैवी जगत आम्ही अनुभव करूंक जाय खंय आसतरी कित्याक येवकरिस्ता द्वारी आमकां सुटका आनी सडवण प्राप्त जाता. पॉवरफुल हिलिंग हर एक दिसा मिसाच्या बलिदानाक तो जेजू आमच्या जिवितान करते आसा. पॉवरफुल हिलिंग म्हणजे मगाचे न्हू हर एक आराधनाक तो जेजू खरी सुटका आमकां प्राप्त करता. खरी सुटका जांफरो आमच्या काळजांत जायते घाय पडला जायते उण्यापण आसा जायते सवय सोरो गांजा ड्रग्स अनैतिक संबंध जायते सवय आमच्या भितर आसात. हजारो बाबिणी तुम्ही आसवद्या जमल्यात तर जेजूच्या तुमचे नदरला एक घडी जेजू पळया कित्याक खरी सुटका येवकरिस्ताद्वारे मात्र आमच्या जिवितान येवंक साध्य आसा. त्या खातीर आमचे दोन्ही हात आमी वयर बारया प्रत्येक तरा खंयच्या बंदकणीन आमी सांपडल्या त्या सगळ्या बंदर बंदकणीत जेजू आमकां सुटका आनी सडवण लाभोदी म्हणून सगळे लेडीज पडा तळान म्हणया जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकोत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकळूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून त्या जण संपूर्ण सोऱ्यातून जेजू सुटकाला भात शिवून आसा. आज तुम सोरो सरेंडर कर आज त्या जेजूक स्वागत कर उलो मारते जेजूक सोम्या या बंदकडे मग सुटकाला भय सोम्या सोऱ्याच्या सक्तेत मग सुटकाला भय तुझ्या रक्तान मग नितळ कर माग तुझ्या एडिक्शन येता तुझ्या संवय येता जेजू तुका सुटका लाभयता मात्र नाही हे बागेवन कुटा बांधून हाडूंक जेजू तुका आशीर्वादित करते आसा. दुसऱ्या मिसरा माग्या म्हज्या मगचनो हर एक कुटुंबा खातीर माग्या कुटुंबांत झगडे झूज इराराय मनोभेद थंड जावं भुरगीं तुमचे उतर आयकना हर एक दिसा 3 ते 4 आराधनांत आमी मागून आसा. आज माग्या हजारो बाबणे आस्वादर आसात हजारो बाबणे युट्यूबर लाईव्हवर मागणे आयकोन आसा तुम्ही येवकरिस्ताच्या त्या जेजूक आमी उलो मारया सांगाता मेळो जेजू आमच्या कुटुंबात शांती समाधान लाभय हांगा हर एक रितीन येता आनी घरा वता आसतना परतून तीच खेस्तावां तोच राग तोच द्वेष तेच वायटपण आमच्या कुटुंबात भायर सरो दी. एक नवी सकत मागण्याची सकत देवबिरांतीची सकत माया मोगाची पदवी आमच्या कुटुंबान वळोवन दोन्ही हात आमच्या वयर बारया आपय जेजूक आमच्या कुटुंबात म्हज्या मोगाचे तू जेजू आमच्या कुटुंबात आज रास करूं दी. आमच्या कुटुंबातले उण्यापण दुबाव अडकळ्यो पयस करूं दी म्हणून सगळे दादले वडा तळान म्हणया
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा आम्हा तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुमी आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या तिसरो मिस विजन असताना कितल्या कष्ट आसा पैसे भरला एजंटा भायर वचून ट्राय करते आसाय युरोप वचून ट्राय करते आसाय जावं फॉर हायर स्टडी वचून ट्राय करते आसाय जावं फॉर आज बायला गावांत आसाय तूं तुका विजा ना तुझा एम्प्लॉयर ना आज कष्टान आसाय इल्लीगल आसाय सगळे समस्या जेजम करबारा कामनातल्या बाबणे जेजम करबार आज बाबणे तुझ्या भावाक काम ना तुझ्या भयणीक काम ना घोवाक काम ना बायले काम ना भुरग्याक काम ना दोन्ही हात आज वयर बारया कामनातल्या हर एकला व्यक्ती खातीर माग्या सगळे दोन्ही हात आमचे वयर बारया एक घडीभर आम्ही प्राचित करे 5 मिनिटां आमचे हात वयर भरून संसारात कामनातल्या मात्र नाही आमच्या कुटुंबान कामनातल्या हर एकल्या बाबण्या खातीर विशेष माग्या लाखांनी करोडांनी लॉन्च जाला बिझनेस लॉस जाला मुखार वाट तुका दिसना कन्फ्यूज जाले कंगाल जाले आज जेजू खंय तूं उबे रावलय त्या सुवातेर जेजू तुका स्पर्श करन आसा आणि सगळे तुझे अडकळे उण्यापण तो पयस करन आसा सगळे स्त्रिया सांगात म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा आम्हा तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुमी आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथ्या मिस्तर मागे सगळ्या संसारातल्या कॅन्सर पिडेस्ता खातीर संसार वळवळच्या मारेकार पिड्यान वळवच्या जणकल्या बाबण्या खातीर कष्ट जाल्या खातीर दुकान असल्या खातीर अस्कत काही सांपडल्या खातीर आज माग्या सलवणी अनुभव करण्यातल्या हर एकल्या बाबण्या तरी माग्या आम्ही दोन्ही हात आमच्या वयर बारया सगळे दादले सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा आम्हा तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणापासून पांचवो मिस आमच्या पवित्र सभे खातीर माग्या हांगा सगळ्या कर्मालायट ह्या सगळ्या खातीर कर्मेल कोयता खातीर माग्या आमच्या बाग्यान बापसाहेबा खातीर सगळ्या कार्डिनला खातीर आर्च बिस्पां खातीर ह्या संघा खातीर दर महिन्या खातीर डिकन्सां खातीर माग्या सेमिनेशच्या सगळ्या ब्रदर्सां खातीर आणि देव आपोणे उलोमान जायते तरणाटे समेच्या शेतान वावर करूंक त्या कुरपाला बद्दल माग्या म्हज्या मोगाचे न्हू प्रत्येक तरां हे 3 दीस रित्री गेले तुम्हा सर्वां खातीर
प्रत्येक जायती भाव भयणी तुम्ही ह्या दिसांनी सोम्याच्या मोगा लागी आयल्यात हर एक दिसा येवकरीस्ता बळवून सावरवा दोन्ही हात आमच्या वयर भारया मागे डिवायन मसी एंटायर टिमा खातीर कोंकणी काउन्सिला खातीर आमच्या सगळ्या टिमा खातीर सोम्या बरी भलायकी आमकां फावो कर आमकां राखून व्हर आनी सांबाळून व्हर सोम्या सगळ्या संवसारात शुभ वार्ता प्रगट करूंक ह्या वर्सा बुकसाली सगळ्यो रितीरो आमकां दिवंक त्या सुवातेर फवस ती गरज आनी आदार आमकां फावो कर म्हणून सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. देवा ए भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हालेलुया हालेलुया. म्हज्या मोगाच्या न्हू एकडे उबे रावया सगळ्या पिढे आसता खातीर मागया सगळे उबे रावया सगळे उबे रावया कोणाक ह्या वेळार कॅन्सरान आसात तांचे ते कोणाक कॅन्सर आसात मुखार या जांफ्रो ह्या वेळार कठीण पिड्यान वळवळटात मुखार या जांफ्रो म्हज्या मोगाचेर वखदां घेवन थकोन गेलाय समर्पण दी तुजी जिवी जेजूच्या हातान. ह्या जाग्यावर तुमचे विशेष तर मागतालो त्यावेळेला प्रत्येक तरा खंय पिडा आसा ती सुवात जेजूच्या हातान समर्पण दी. वखदां पयशे घान घान तूं थकोन गेलाय जांफ्रो तुका उबे रावंक जायना. ह्या वेळा मागता आसतना विशेष आराधनाच्या वेळार माग जेजू म्हज्या पांयाक बॉल दी म्हणजे शिरेक बॉल दी म्हणजे कुडीच्या विश्व्या बॉल दी तुजो हात वयर वसना जांफ्रो तूं ट्राय कर ह्या वेळा जेजूच्या उलो मारता उलो तूं ट्राय कर जांफ्रो तुज्या पांयान बॉल ना येवकरीस्तान जेजूचे दिश्ट घाल आनी तूं ट्राय करूंक सुरू कर. तुजे शिरेचे समस्ये तुजे कुडीच्या पिडेचे समस्ये तुका सोडून वेते आसा. जांफ्रो PCOD प्रॉब्लेम्स आसा गर्भान फायब्रॉइड आसा जांफ्रो भुरग्याचे देणे जावंकच जायना म्हणला डॉक्टरान. आज ह्या जेजूक असाध्य म्हणले कितेंच ना. हजारो बाबणी सांगता तूं एकले उलो मारता आसतना तुज्या सगळ्या समस्यांत हांव जेजू तुका सुटका लाभयतलो. हजारो बाबणी सांगता उलो मारता आसतना तो सोमी तुज्या मागण्याक कान दितालो कित्याक तो आमच्या मागण्या आयकता. प्रत्येक तरां हागारान इस्मायलाक प्रत्येक त्या रेवेच्या सडी दवरन ती पयस रावली. हो भुरगो रडोंक लागलो भुरगो इतलो रडो ताण लागतलो इतलो रडोंक लागलो की जेजून भुरग्यांचे रडणे आयकले. जेजून देवान भुरग्याचे रडणे आयकले मात्र न्ही त्याच आपल्या दुताक दाण प्रत्येक तरान हागाराक म्हणटा हागार कित्याक भुरगो रडटे आसा. हागार ह्या भुरग्याक जर उदक ह्या मरुभुमीन तुका हांव फावो करता. वय म्हज्या मोगाचे न्हू आज त्या सुम्याक असाध्य म्हणलें की तेंच ना. जांफ्रो डॉक्टरान तुमकां जायतें म्हणलां आज त्या जेजूचेर पातयेनी दवरा आनी ताची दैवी सगत ह्या वेळा अनुभव करा. ह्या जाग तुमच्या खातीर मागतालो. सर्वेस्परा देवा तूं कितलो काकुळदार तूं कितलो दयाळ देवा. तुवें तुज्या ह्या संवसारी जिवितान भावार्थान तुजे लागी आयिल्ल्या सोमेस्तांक बरें केलें. कुरड्यांक दिश्ट दिली तोंट्यांक सल अशें केलें मोन्यांक उलयशें केलें आनी केप्यांक आयक कशें केलें. वय सोम्या तुज्या सक्तेचेर आमी पाती येता तुज्या बळवंतपणाचेर आमी पाती येता तुका सगळें साध्य आसा म्हूण आमी पाती येता सोम्या. त्या देखून आमी सोम्या उलो मारता काकुळत कर आमची काकुळत कर देवा आमच्या सर पिडेस्तांची काकुळत कर. तूं तांकां आपड सोम्या ह्या वेळार तांची पिडा गूण कर. राफायलाक तुज्या आंजाक धाड ताका धाडून
तो बिता गुण केल्ले आमकां गुण कर सोम्या तुझ्या हांजांक आमचे ते दान बरो कर आमकां सोमेस्तांक बरी कर सोम्या आणि आमकां गुण कर तुझ्या पवित्र आत्म्याची सकत आमच्या आत्म्यान आमच्या काळजान आमच्या कुडीच्या हर एका विश्वाने देवो आणि तुझ्या पवित्र आत्म्याच्या पदवेन आमकां नितळ कर आणि गुण कर तू जावन आसा हे गायल्लो वयज तुझ्या गाया वरवीं आमी बरी जाल्या म्हणून इसाया प्रवादी सांगता वय सोम्या जेरमाया प्रवादी उलो मारता तू म्हाका बरो कर सोम्या आणि हांव बरो जातलो त्याच भावार्थान आमी मागता सोम्या आमकां बरी कर आणि आमी बरी जातले हांव सगळीं सांगया तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले हांव तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी खंय आमकां पिडा आसा त्या हात दवरया म्हज्या मोगाचेर कोणाचो कान आयकना ते हात दवरया कोणाचे दोळे दिसना ते हात दवरया प्रोस्ट्रेट जाला ते हात दवर गांठ आसा ते हात दवर विश्वास जेरेमिया 17:14 तू आमकां बरो कर सोम्या आनी बरी जातले कंटिन्यू म्हणटे राव्या येवकर दैवी सगत जे कुडीचे वळोन येतले सगळे सांगात म्हणया तू आमकां बरो कर सोम्या आनी आमी बरी जातले तू आमकां सगळे मेळो वडतळे म्हणा वडतळे अंटे राव कंटिन्यू म्हणा वळा तू आमकां बरो कर सोम्या आणि आमी बरी जातले तू आमकां बरो कर सोम्या आनी आमी बरी जातले तू आमकां बरो कर सोम्या आनी आमी बरी जातले तू आमकां बरो कर सोम्या आनी आमी बरी जातले तू आमकां बरो कर सोम्या आनी आमी बरी बवरदार म्हणा कोणाचो हात वयर आसना सांगून हात वयर बात तुजो सांग परत उबे रावन जायना सांगते राव उबे रावन ट्राय करा बळा सगळं अनुभव कर सुटका मिळवून दे सुटका जेजूच्या नावाचे दैवी वळवून दे जेजू आपोड हालेलुया जेजू आपोड सगळे कॅन्सर पिडेता समस्या सगळे ब्लड प्रेशर सगळे वाईट पिडेता सुटकाला स्किन एलर्जी हात नाही जेजू आपोड हालेलुया जेजू आपोड माइग्रेन सुटकाला पाहिजे जेजू मोतीच्या पिढीचा सोडाई वाईट संदेश सुटकाला पाहिजे हळकाच्या पोतीचा सोडाई जेजू आवडा हालेलुया शकर बांधकर मारी दे रिया रते जेजूच्या रगत हाते पिढीचा सुटका मिळत एवढा जेजू आपोड या पिढीचा सोडे मका जेजू आपोड अमोल इत्या रगत जेजूची गुण सगळं कुडीचे विषय डोळे दाम तुझे जेजूची अमोली रगत तुझ्या वळण होती त्या रक्तान तुझी पिढा संपूर्ण बरी जाऊन दे वळा संपूर्ण सांग जेजू तुझ्या नावानं बरो झाला जेजू तुझ्या नावानं बरो झाला सगळे म्हणा जेजू तुझ्या नावानं बरो झाला जेजू तुझ्या नावानं गुण झाला जेजू तुझ्या नाव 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 सुटका लाभला मगा सुटका लाभला हालेलुया
हालेलुया. हालेलुया. अमोलिक तेरा सौम्या सौम्या मुझे वो दोन्ही हात नेट वयर बर आणि म्हण हवी तुझे ताच्या गायदोरीतून बरे झालाय. ताच्या गायदोरीतून बरी झालाय. ताच्या रक्तात तुका नितळ काय मिळला. ताच्या रक्तात तुका सुटका लाभला. अमोलिक तेरा सौम्या मुझे वो मी तुझे रग सौम्या मुझे वो आम्हाला इथे तुझे रग सार पिढा आमची ध्वनी तळ जाऊन देवळा. रात्री भिरांतीची स्वप्ना रातची न्हीद पडना खाऊचेणी एन्झायटी आमकां सण असू देवळा. सण असू देवळा. सौम्या मुझे वो परत रे आम्हाला इथे तुझे रग अमोलिक तेरा सौम्या सौम्या मुझे वो भाई सौम्या वो मी तुझे रगत सौम्या मुझे वो इकडे दोळ्यात आमचे हात दुखते देव. लँडाचे प्रॉब्लेम्स कोणाचे असा घराची समस्या असा माठ मंत्राची खंची काळोखाची पदवी तो जीवितान काम करताय म्हणून तो चिंता असं जांफराव येवकरेसाच्या मगर खंची असलेली पदवी रावंक साधना. खंची पदवी रावंक साधना. कोणी रडून त्यांच्या दिष्ट करणार तुम्ही येवकरेसांत जेजूच्या रागी एक जाऊन राहा. एकडी माग्या तुझे जागो समेचे समर्पण दे. तुझे बँक बॅलन्स तुझी दुबळी काय तुझं बिझनेस तुझे ऋण तुझे कष्ट तुझे मुणपण तुझे अस्कत काय जांफ तुझे घरा बे कष्ट ते असा. तुझ्या घरात शांती समाधान ना. तुझ्या जागेवर काहीच जायना. पडल्या बरी असा. असो जागो आशीर्वादी जाल्लो जाऊ दी. तुझी भुई आशीर्वादी जाल्ली जाऊ दी. जांफरो तुका गौरव असा. जांफरो दिस पडते ग्राहक किती तुम्ही आज बिझनेस केले रोईले किती झाला हर एका वस्तूचे सौम्याचो आशीर्वाद वळवून दी. युट्यूब किती लाईव्ह मागण्या पळून असतात. जांफरो खंच गावात तुम्ही काम पण असा. तुमचा बिझनेस असा जांफरो कामात असा कामात सॅलरी इन्क्रीज जायना काम मिळाना हे सगळे जेजूच्या सरेंडर केल्या बळा. तुम्ही पाय दवरली भुई ती आशीर्वादी जाल्ली जाऊ दी. जेनेसिस चॅप्टर 12 वर्स 2 तू एक आशीर्वादी जाल्लो जावतालोय. आशीर्वादी जाल्लो. अब्राहमाक देव म्हणता अब्राहम तू एक आशीर्वादी जाल्लो. आज आशीर्वाद तुझे तुझे घराब्या वळवून द्या वळा. ते भुई देवान तुका दिला तुझीच ती जागो तुका दिला तुझो असतो. देवसराचं जाऊन साधना खंच्या पदवेक अधिकार ना तुझे दोळ्यात आणि कंची मागे वळा. कंची वास्तू दोष आणि कंची आणि किती म्हणला जांफरो हे सगळे तुझ्या जाग्यात जांफरो ते भुई निकळून असू दे. तस जेजू तुझो आधार. जेजू शिवाय दुसरी खंची सगत या संसारात काम करूंक जायना. जेजूची सगळं वरती येवकरेसा जेजूच्या मग दोन्ही हात वयर बा. सगळं नेट हात वयर बारा नेट. हात दुखला सगळं थोडा वेळ प्राचित कर मागा. तुझ्या भुईचेर जाग्याचेर जांफरो गोरव वस्त्र असा. जांफरो आज किती रोयलाय आज तुका आज जागो असा. आज जांफरो आज बिझनेस केले किती असा किती केलाय तुम्ही ताचे देवाचो आशीर्वाद देवान येऊ दे. येऊच्या वर्सा 100 वाटांनी त्या जाग्यार त्या बिझनेसाचेर त्या सुवातेचेर 100 वाटांनी तुवें फोड लुवंक जाय. प्रत्येक तरा मागेल दोन्ही हात वयर बारया. आज या हातान समर्पण दे. तुझे बेळे तुझं वावर तुझे काम बिझनेस कितल्या बँकात बॅलन्स ना बँकात पैसे लोन आसा तुमका जेजूच्या वाल्या कर गातो सुटका मेळचे म्हाका. जेजू या कर गातो सोडय म्हाका सोडय जेजू म्हाका. जेजू म्हाका आशीर्वादित कर. कितली बळ रडते असतात रिणां सांपडलात उलो मारतोय जेजू म्हाका सोडय या कर गातो यान मारता सोडय जेजू. क्या दाळ ऋण फारी जाता मुझे. जेजू म्हाका सुटका लाभय. माग या बळा माग हात वयर बार मागते राव. तोंड उक्तर मागा
मागा इकडे, मागा मागा. उला मारतोय जेजू आणि सांग जेजू रिणात सोडे जेजू मका लॉन घर म्हणजे लॉन आरसा सुम्या क्या दळा लॉन फारी जाता मुझे त्या दळा घरात मग सुटका मेळटा रिणात सुटका मेळटा. भांगार आडाव दवरलाय जांफरो, दुसऱ्याने लॉन घेतलाय जांफरो. सांग सगळे समस्या जेजूक सांग जेजू सांग जेजू सांग जेजू घर घेता सुटका मिळची तर म्हण्या वेळा जेजू अमोलिक तुझ्या रगा जेजू जेजू वडा तळा सांग वडा तळा सांग या वेळा या घर घेता मग सुटका मिळच्या मागा जेजू म्हज्या जाग्याचे ते अमोलिक रगा शिवराय म्हज्या बिझनेसाचे जेजू सम्या मुझे ऋणा तो सुटकाला पळय जेजू मुझे ऋणा तो सुटकाला पळय वय सम्या वय जेजू जेजू अमोलिक ते तुझे रग वडा दळा अमोलिक ते रग पवी तुझे रग जेजू त्या रक्ता सुटकाला पळय जेजू सगळं खरगा तो सोडय सगळं वाईट तो सोडय पवी तुझे रग सोम्या मुझे वतय सोम्या मुझे वत सोम्या मुझे वतय सोम्या मुझे वत सोम्या मुझे वत आणि मग सुटकाला पळय आशीर्वादित कर मुझे भुईबाट मुझे घर दा रक्ता नितळ जाऊन दे जेजू नितळ जाऊन दे फिरान खाऊचणी राज्य नीतपणातले सगळं आमच्या घराबेसन पायस सरो द्या वेळा हालेलुया हालेलुया तुमच्या जाग्यार तुम्ही पाठी वसा कोणी भुरग्याक आपण हाडला ल्हान भुरग्यांक मुखार घेवन येवकरिस्ताच्या मुखार 11 दिसाच्या रितीर जावन आसा वरती बेस कोणी घरा वसा नाकात निमाणे बेसांव जाता पर्यंत आंगातून वसा नाकात कित्याक हे तिसऱ्या दिसाच्या बेसांवा घेवनूच तुमच्या घरा पाठी वसा ल्हान भुरग्यांक 1st स्टँडर्ड टू 10th स्टँडर्ड भुरगीं आसता जाल्यार वेग्गी मुखार या वेग्गी उठोन मुखार या आवय बापायन ल्हान भुरगीं हाडलात जाल्यार ती मुखार या वेग्गी वेग्गी मुखार या हालेलुया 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 जेजू म्हणटा ल्हान भुरग्यांक म्हजे ते येवंक सोडा. एक मिनिट सगळ्या भुरग्यांक मुखार हाडा सगळे भुरगे मुखार येवन दी मुखार आहे सक्रामचे मुखार आहे हांगा लायन आसा लांबा एक रावा लेफ्ट रायट रावा नाका तूं मुखार आहे मुखार रावा ल्हान भुरग्यां सगळे मुखार आहे येशू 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 तुमच्या हातान भुरगीं आसा ल्हान भुरगीं आसा जाल्यार तांच्या तकले हात दवरा ह्या जाग मागता आसतना वरती सकत तुमची भुरगीं अनुभव करून दी मुखार आहे लायनीरच्या मुखार वसा मुखार तशें लायनी पाटी वचून तूं मुखार ते वॉलंटियर्स कोण म्हणे आसता हेल्प करा ते वॉलंटियर्स आसा जाल्यार त्या लायनीर उबे रावन ह्या साडीची सगळी ह्या साडी रे ह्या जाग तुमचे तर विशेषतेन ह्या वेळा मागतालो तुमचे दिश्ट येवकरिस्तान जेजूले कांसाया सोम्या जेजू तुवें ह्या संवसारांत आसतना भुरग्यांक तुवें पटलून धरून आशीर्वाद दिलोय आनी आमकां तुज्या भुरग्यां बरी जाय जय आमी ल्हान भुरग्यां बरी तुजे थंय रावो जय म्हणून तुवें आमकां फरमायलें. वय सोम्या ह्या नेणट्या भुरग्यांक आमी तुज्या हाती समर्पितांव तांचो फुडार तुज्या हाती समर्पितांव सोम्या तांकां जाणवायण आनी देव बरेंतीन वाडोवंक कृपा लाभय तांच्या आवय बापाय मुखार तांकां जाय आसचे प्रोत्साहन मेळो सोम्या तांकां जाय आसचे पोषण मेळो अशें तांचे जिवीत बांदूंक तांकां गिन्यान जाणवाय आनी तूं बर
पवित्र आत्म्याच्या देण्याने भर तांच्या मोतीदस्ती इराय पोईस कर तांच्या देहाची पिडा शिडा हुमटून कर सर विघ्न आणवरांतले तू तांकां राखोन तांकां तांचे फुडार बऱ्या तरान बांधूंक तुझ्या उपदेशाचेर तांची जिणी बांधूंक तांकां कृपा लाभय तांकां पवित्र देण्याने भर तुझ्या पवित्र आत्म्याच्या शक्तीन तांकां नितळ कर आणि सदांच हे तांचे बाळपण सांभाळूंक तुझ्या चरांनी तांणी सदांच एका ल्हान भुरगे भर जियेवन आवय बापायक मान दिवंक समाजांत बरी भुरगीं जावन गौरव हाडूंक तुझी कृपा वाळोवन दी सोम्या ह्या वेळार तुझी कृपा वाळोवन दी सोम्या आणि ह्या भुरग्या कांत्र आमच्या समाजाक एक बरी इगर्ज माता बरे कुटुंब बरी समाज आमकां रचूंक बोळ आणि आधार कृपा आणि तुझी सकत वाळोवन दी सोम्या तुझी सकत वाळोवन दी सोम्या तुझी सकत वाळोवन दी सोम्या आम्ही सगळी सांगया हालेलुया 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 भुरग्यांच्या वयर हालेलुया हालेलुया तर मागच्या विशेष हालेलुया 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 जेजू तुझ्या रक्ताने तुझ्या रमोली रक्ताने नितळ कर जेजू हांगासल्या भुरग्या जाणवायन बोर हर एक वायटता निवार हर एक पिडेता निवार सम्या आव होपेने कितका भुरग्या येसोद घेऊन आयला त्या भुरग्यांचे अमोली रगत शिवराय जेजू रक्ता नितळ कर रक्ता नितळ कर रक्ता नितळ कर जेजू हालेलुया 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 दोन्ही हात नेट वयर बऱ्या भुरग्यांची कोण आवय भुरग्याच्या तकले हात दवर तशेंच दवरा उरली दोन्ही हात नेट वयर बरा नेट वयर बऱ्या या भुरग्यां खातीर मागया तुमची भुरगीं आज येवन इस्काला गेला जावं फुरो त्या भुरग्यां खातीर मागा सम्या जेजू वडा सम्या जेजू सम्या जेजू या भुरग्यांक आशीर्वादित कर सम्या जेजू तुझ्या रक्तान आमच्या भुरग्यांक तो नितळ कर सम्या जेजू वाईट तावन विघ्न तावन राखून वर हालेलुया जेजू जेजू आमच्या भुरग्यांक जाणवायन भर सम्या जाणवायन भर सम्या जाणवायन भर सम्या हालेलुया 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 जेजू तुझ्या रक्तान आमच्या भुरग्यांक तो नितळ कर शिकोंक बरी मोत तांकां लाभोय एक्झामीच्या वेळार सगळे भिरांत कावशेणी तांकां सोड नसूं दी हालेलुया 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 सगळे नमस्कार करून तुमच्या जाग्यार पाठी वसा नमान मेरे कृपया मरलेले समिती संगत आश्रम दे सेवन सेम फॉर द जेजू भगवती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन फर्स्ट पीयूसी तावन काजा जायन सगळे तरणाटे मुखार सगळे तरणाटे मुखार काजा जायन सगळे तरणाटे मुखार वर्त वेळ तुमच्या तर मागचो वेळ जो आसा अशें मुखार लायनी राव मुखार रावा लेफ्ट रायट राव नाका मुखारच रावा एवकरिस्टच्या मुखार रावा तुमच्या फुडारातील विशेष माग्या तुमच्या तर मागूया सुद्धा हजारो जण आसा पाठी कोण आसात इवन येवंक जायना जाल्यार येया थोडो वेळ आमी एक 5 मिनटां एवकरिस्त मुखार रावया आज ते 5 मिनटां एवकरिस्त मुखार रावलो वेळ तुझ्या जिवितांत वर्तो वेळ जावन आसा वर्तो वेळ तो तूं हर एक समस्येचो जो परिहार करतलो हर अडकळ्यो आव बाबायनो तुमची भुरगीं तरणाटे आज येवना जाल्यार तांच्या खातीर मागा मागा ह्या सुवातेर मागा कित्याक एवकरिस्ताद्वारी तुमची भुरगीं आशीर्वादात जोड येवंक शकता तांचे भितर सगळे अडकळ्यो अडचण्यो अंधकाराचे सगळे सकत सगळे पयस सरून दी तांचो फुडार नंदन जाल्लो जावं दी तुमचे तरणाटे तुमचे भुरगे भायल्या गांवांत आसा जाल्यार तांकां काम मेळोना जावं फुरो ती जोडतात तांचे जोड हातांत उराना जावं फुरो तांच्या जोडी खातीर मागा बऱ्या कामा खातीर मागा तांच्या फुडारा खातीर मागा कितल्या तरणाटे बरे जोडटात जोड हातांत उराना माग्या माग्या कित्याक आज देवाची दैवी सकत ती अनुभव करून दी तरणाट्यानो देवान तुमकां विसरून काडला इशिन आसता इशिने हांगा लायनीर मुखार म्हणचे पाटी मनशां आसा पाटी मनशां आसा लेफ्टात इशिन उबे रावं नाका तिशें आसा म्हण वॉलंटियर्स आसा सराव दी तांकां हेल्प करा इशिने लंबा एक मुखार आसा लंबा एक मुखार आसा लंबा एक जागो आसा मुखार आसा मुखार आसा हे 5-10 मिनटां मागीर आमी आयचे दिसा कॅमेराच्या फाटल्यान जागो आसा लंबा एक मुखार हालेलुया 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 मगाच्या तरणाट्यानो तुमचो दीस आयचो वर्तो जावन आसा तुमचे ते हजारो लोक हांगा मागून आसात युट्यूबर हजारो लोक तुमचे खातीर मागून आसात आज देव तुमच्या समस्ये परिहार लाभयतलो त्या जेजूची एक घडी दिश्ट कांचया कित्याक तो मोगाळ
तो दया तो काकुतार येदोळ पर्यंत कितें केलाय म्हूण विचारतलो आमचो जेजू न्ही. पुता आज तुका कितें करूंक आसा, आज कितें करूंक आसा. दनपार पर्यंत कितें केलाय तें विसरना. आतां तुका कितें करूंक आसा. आतां तुजी जेजू सांगा तुका रावूंक आसा गी. तर जेजूच्या मोगान तूं एक जावंक आसा गी. इतलें सांग सौम्या म्हाका तुज्या सांगात रावूंक जाय, म्हाका तुज्या सांगात रावूंक जाय. येद्या व्हडा संख्यान तुमी आसुवाते रायलात कित्याक जेजूच्या मोगा अनुभव करूंक तुमचो फुडा तो जेजू नंदन करतलो. जावं फुरो तुमी पळोवंक मुखामळाचेर तुमी परजळटा जावं फुरो भितर कितें दूख आसा, भितर कितें अस्कत काय आसा, भितर कितें असमाधान आसा. तुमी हातां घाल्लें काम आज तावन तो जेजू पोंता पावूं दी. तुमकां जाणवायची देणे तो फाव करून दी. मुखल्या दिसांनी तुमचो फुडार तो जेजू बांदून हाडून दी. जावं फुरो तुमी हायर स्टडी भायल्या युरोपा वचून चिंतला, जावं फुरो तुमी स्टक जावन आसा, तुमचेर पयशे ना, जावं फुरो आज कोणाला विचारता थंय तो हेल्प मेळना, कितेंय अडकळ आयिल्ल्या बरी आसा. जेजू आज तुमकां वाट दाखोवन दी. जावं फुरो म्हज्या मोगाचेर न्हू भायल्या हांव कामां वचून ट्राय करता आसा कितकाय दिसता तुमच्यान जायना. तो जेजू एक वाट उक्तें दाखयतलो. ते जेजूचे दिश्ट कांसया पळय कडेन ते जेजू आनी तेच म्हणा कडेन म्हज्या फाटल्यान म्हणा सौम्या जेजू, सौम्या जेजू जे जिवीत हांव तुज्या हातान समर्पिता. सौम्या जेजू हांव तुजो मोग करता. सौम्या जेजू हांव तुजो मोग करता. जेजू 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 तुज्या रक्तान म्हाका नितळ कर. सौम्या जेजू, सौम्या जेजू बंद जाल्ल्यो हर एक वाटो उक्ते कर जेजू, उक्ते कर जेजू. जाणवायच्या देण्यान म्हाका भर जेजू. हालेलुया. या जग या वेळा तुमच्या खातीर मागतालो एक घडी आमच्या दोळ्यांत आमची ह्या वेळा. सौम्या जेजू तू या संवसारांत तुझे मिसांव करनासतना एक तरणाटो जावन आसलोय आनी देवान दिल्ले मिसांव तुवें संपूर्ण केले. अशेंच आमच्या तरणाट्यांक तांच्या जिवितांत तांकां दिल्ले मिसांव संपूर्ण तरान जारी करूंक जाय अशी कृपा लाभय. जावंक पुरो तांणी काम करच्या जाग्यांनी, जावंक पोरच्यो तांणी शिकच्या इस्कॉलांनी कॉलेजींनी हर एका जाग्यार सौम्या तांची जबाबदारी समजोवंक एक बरो फुडार बांदूंक कितें गरजेचें तें वळखून घेवंक तुजी कृपा वळोवन दी सौम्या. तूं तांचे कडेन सकत आसा, बोळ आसा, तरणाटपणाची सगळी सकत ती तांणी बऱ्या तरान उपयोग करूंक तांकां तुजो आदार जाय सौम्या, तुजें बोळ जाय सौम्या, तुजी गिन्यान जाय सौम्या, तुजी जाणवाय जाय सौम्या. ही सगळें तांकां तूं फावो कर सौम्या. काकुळत कर तांणी कितें वायट केलां तर तें भोगसून आज तां नवें जिवीत जियोंक तांचे थंय तुजी कृपा वळय. तुज्या पवित्र आत्म्याक तांकां धाड आनी अशें तांणी बऱ्या तरान समजून बऱ्या तरान वळखून जें कितें गरजेचें, जें कितें बरें, जें कितें मोगा पात्र, माना पात्र, मर्यादेचें आनी होगलीक फोव जाल्लें उत्तीम म्हणून सांग पावल फिलिप्पिकारांक बरोवन अध्याय 4:8 तूं सांगता की तें तांणी करूंक तांकां तुज्या कृपेन नेटय सौम्या. अशें तांणी संवसाराच्यो साली आदार नासतना ड्रग्स आमाल पिवन हेर संगतींतान पयस रावून बरें प्रामाणीक स्वताचें जिवीत मांडून तुका कितें मानता तसलें बरें तें वळखून घेवंक तांकां जाय अशी कृपा आनी आदार लाभय सौम्या आनी तुज्या कृपे बेसावांनी बर. हालेलुया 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 शरबतर मारिया हालेलुया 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 सगळे आम्ही स्तुती करया. आव बापाने तुमच्या भुरग्यांक समर्पित करून स्तुती करया बळा. सरेंडर करून स्तुती करया बळा. तुमचे सगळे अडकळे पयस सरो दे, बरी कामां फाव जाऊ दे, उदरगती पावचे देणे तुम्हाला फाव करून द्या बळा. हालेलुया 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 हालेलुया
हालेलुया हालेलुया हालेलुया हालेलुया हालेलुया हाल कांटले सुद्धा दोघा जण युरोपाची वाट ते उक्त्या करते असा तुझ्या हायर स्टडी वस्तू देव वाट उक्त्या करते असा वेळा स्तुती करते वेळा हालेलुया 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 जेजू या तरणाट्या आशीर्वादित कर आमच्या तरणाट्या पवित्र आत्म्यांवर आमच्या तरणाट्या फळादे कर आमच्या तरणाट्या ध्यानांवर हरी अडकळदा सुटकाला पै हरी अडकळदा सुटकाला पै हालेलुया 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 सगळ्या मी बरव्या निमाणे घडिया माग्या पवित्र में दैवी सकत आमच्या देवाने हात मुक्त धुर्या निमाणे घडिया रसाव 3 दिवस तुम्ही आज सांगता मी रावला जॉन चॅप्टर 15 वर्स 7 आज तुम्ही मुझे ते रावशात झाल्यार मुझे ते रावशात झाल्या हे 3 दिवस आम्ही सम्या सांगता रावल्या त्याचे दैवी सकत आम्ही अनुभव करण्यातला आज तो तुमचे फुडार तुमचे जीवित चिजू सल येतलो दोळ्यात आंब्या हात उक्त्या धुर्या पवित्र में सकत आम्ही अनुभव करेवला तो पवित्र आत्म्याचे दैवी ध्यानांब एक संतोषाचे जीवित कुशालकाचे जीवित जेजूच्या मोगान भरले जीवित बक्षाण्याचे जीवित माये मगचे जीवित आज पवित्रपणाचे जीवित तो पवित्र आत्मा तुका आणि मका फावो करून दे म्हणून सगळे सांगाता मिळून म्हणूया वेळा सगळे वाढतण्या पवित्र आत्म्या देवाने साम 120 मुझे आकांत चढ हांवें सरस्पर उलो मारलो आनी ताणें म्हाका जाप दिली मुझे आकांत चढा हांवें सरस्पर उलो मारलो आनी ताणें म्हाका जाप दिली साम 120 वर्स 1 मुझे आकांत चढा हांवें सरस्पर उलो मारलो आनी ताणें म्हाका जाप दिली पवित्र आत्म्या देवाने पवित्र आत्म्या देवाने पवित्र आत्म्या साम 119 वर्स प्रत्येक 50 म्हणटा तुझे उतार म्हाका जिवीत दिता म्हण म्हज्या कश्टान म्हाका भुसवण मेळटा म्हज्या कश्टान म्हाका भुसवण मेळटा दोन्ही हात आमच्या वैर बऱ्याने दोळे दांप्याने म्हणया वेळा पवित्र आत्म्या देवाने पवित्र आत्म्या देवाने पवित्र आत्म्या देवाने हे भक्तीपण जीवित माये मग जीवित देव बरें जीवित जीव पवित्र आत्म्या म्हाका आधार दी म्हाका बळ दी कृपा दी देवाने पवित्र आत्म्या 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 देवाने सगळे वाईटा पाठ करून भक्ती बळ जीवित हर एक दिसा उकरी सांगत रावचे जीवित पवित्र आत्म्या म्हाका फावो कर देवाचे उतर वर्षे जीवित म्हाका फावो कर पवित्र आत्म्या पवित्र सगळे वडतळा म्हणा वडतळा म्हणा वडतळा म्हणा कांटीने म्हणते राव कांटीने म्हणा वडतळा कांटीने म्हणा दैवीचा अनुभव करया पवित्र आत्म्या देवाने मुझेर मुझ्या घराब्याचेर मुझ्या कुटुंबाचेर सांगायचेर हांतुळा रस्त्याचेर पिड्या वंताचेर पवित्र आत्म्या देवाने हालेलुया हालेलुया Hallelujah, Hosanna. Hallelujah. Hallelujah, Hosanna. Hallelujah. Hallelujah, Hosanna. Hallelujah. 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 Hallelujah, Hosanna. Hallelujah. Hallelujah. Hallelujah, Hosanna. Hallelujah. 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 Hallelujah, Hosanna. Hallelujah. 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 Hallelujah, Hosanna. Hallelujah. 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 Hallelujah, Hosanna. ये पवित्र आत्मा देवाने आमची काळजा म्हणून नवी कर केस काळजा संतोषान भरो द्यायच्या दिवसा Hallelujah, Hosanna. पवित्र आत्म्या Hallelujah,
पवित्र आत्मा देवाने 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 हृदय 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 पवित्र आत्मा देव जॉन चॅप्टर 16 वर्स 13 साताचं पवित्र आत्मा तुमच्या देवाने आल्या बळा संपूर्ण तुम्हाला सदावन पवित्र Acts of Apostles 1 verse 8 the bold सगळ्यात मेंटली जकारी चॅप्टर 2 वर्स 12 वर्स त्याला म्हणता की दयेसरी मागण्याचा आत्मा तुझ्या देवाने तलो तुझ्या देवाने तलो देवाने तलो सगळे म्हणा नवे बंदकोस आमच्यामध्ये घडव दे पवित्र आत्मा तुम्हीच म्हणा सगळे नवे बंदकोस आमच्यामध्ये घडव दे पवित्र आत्मा वडतळण नवे बंदकोस आमच्यामध्ये घडव दे पवित्र आत्मा मागणे जीवित म्हणजे जीवित लाभोय देव बिरांतील मग वाढय सदाच येवकरी समेत राहू कृपा लाभोय देवाचे उत्तर ऐकू मग सगळ्यात लभे पवित्र आत्म्या सगळे म्हणया पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या हालेलुया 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 सगळे स्तुती करते राहा स्तुती करते राहा स्तुती करते राहा महिमा स्तुती पदवी वाकणे महिमा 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 तू पदवी पवित्र आत्मा स्तुती पवित्र म्हणजे स्तुती पवित्र आत्मा स्तुती पवित्र आत्मा वाकणे पवित्र आत्मा स्तुती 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 पवित्र आत्मा आराधना पवित्र आत्मा स्तुती हर का तुका जेजू पदवी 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 महिमा हर का महिमा वाकणे वाकणे स्तुती हालेलुया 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 तुका स्तुती महिमा वाकणे पदवी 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 हालेलुया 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 नवे काळीस नवे मौत नवे जीवित हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड म्हणजे मोचे दैविक सत्य आमकां तेणे भरला हालेलुया हालेलुया आमकां पवित्र भरला आहे ना भरला भरला आहे ना भरला कुशाल आसात गे होय कुशाल आसात गे होय जोरान ताळे पडून ते जेजू अर्घा दिया जोरान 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 तर स्तुती करया वाकण्या दिनवास्या सदांच येवकरिस्त थंय एक सौरव्या हालेलुया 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 निमाणा बेसवाक आमी तयाचे येद्या वडा सक्रामेंता दिमे घालून जायना जाल्यार व्हडना तुमच्या सुवातेर उबे रावा अस्कत विश्व भावार्थाची दिव्या जसे बाबा तसेच पुता उल्हासाने स्तुतीचा पदवी महिमा ससनाक ससनाक एकाच तळ्यात हसिता तुका दोगाय शास्पिरितात समस्यामी नावाडता आमेन.
प्रार्थया. ये देवा विचित्र सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बोगी सारको. तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेराक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी राज करताय ससनाच्या ससना. अर्गा तुका सुम्या जेजू, अर्गा तुका सुम्या जेजू, महिमा तुका सुम्या जेजू, महिमा तुका सुम्या जेजू, स्तुती तुका सुम्या जेजू. स्तुती तुका सुम्या जेजू. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हालेलुया, 2 मिनिटं राहूया. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड, Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. म्हणजे आमकां चनो ह्या 3 दीस प्रत्येक तरा आमकां आपोवण दिल्या फादर स्टीवन आमकां हे रितीर हांगा मांडून हाडूंक आमकां अवकाश करून दिवन आमकां भोव आपूर बायन तेणें हांगा पळयला आनी प्रत्येक तरा आमी तांकां देव बरें करूं म्हणटा. थँक्यू फादर. ताळयो पेटोवन देव बरें करूं म्हणया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. म्हज्या मोगाचेर व्हडा संख्यान ह्या सुवाते 3 दीस तुमी आयल्यात. तुमकांय देव बरें करूं. तुमची एंटायर डिवायन मस टीम निरंतरी आमी तुमच्या खातीर मागतले. हालेलुया. तरणाट्यानो तुमचे हर एक दिसा मागतले आमचे रायज वीथ जीजस म्हणल्यार चॅनल आसा. सदांच ह्या चॅनलान तुमच्या खातीर हांवें मागतलें फास्टिंग ग्रूप आसा आनी विशेष रितीन ह्या दिसांनी तुमच्या फुडार खातीर मागतलें. हालेलुया. सो आमच्या मदें आसा भयण विनिता. जायते फावटी म्हज्या मोगाचें न्हू आमच्या युट्यूबार इंग्लीश पात्र म्हणटा आसतना कोंकणीन एक्झॅक्टली ते ट्रान्सलेटींग करता. कोण म्हूण विचारतले. हालेलुया. ते जावन आसा हे भुरगे जावन आसा. हालेलुया. ताळयो पेटोवन आमी थँक्स म्हणया. प्रेज द लॉर्ड. आनी एंटायर आमचे यूथ आसा डिवायन मर्सी तांकां एक ताळयो पेटोवन देव बरें करूं म्हणया. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. दय करून तुम्ही वेता आसतना चेहऱ्यान सक्कड काडन आंब्यार बुकाच्या मुळान गेला. पल्ल्या ब्रेस्तार परतून हांगा 9 मिसां आसात. वाहनां येवची आसात, सणां येवची आसात. दय करून तुम्ही बसुल्ली चेहऱ्यान काडन आंब्यार बुका मुळान दवरा. थंय दवरनाकात प्लीज. तशेंच वेता आसतना थंयसर कावंटरार येवच्या वर्साची बायबल डायरी आसा कार्मेल प्रेरण. दय करून ह्या रितीच्या उगडासाक एक घेया. यूथ 2 मिनटां रावा. यूथ 2 मिनटां रावा. हालेलुया. चेक. हांगासर म्हज्या लागीं एक मोबायल आसा जे कोणाचे भायर पडलो जाल्यार दय करून म्हाका मेळा. यूथ 2 मिनटां रावा. आमच्या सांगात असो मी अर्घा दिवं. प्रत्येक जण 2 मिनटां रावा. Praise the Lord. देवान 3 दीस आमच्या सांगता इतली वर्ती. Shalom shanti yosalam. Shalom shanti yosalam. Yeshu ka peda. Shalom shanti. Shalom shanti yosalam. सगळे मिळून Shalom shanti yosalam. Yeshu ka peda. Hallelujah. Go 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 hallelujah. कौन है राजाओं का राजा. कौन है दुनिया
का बादशाह कौन है राजाओं का राजा कौन है दुनिया का बादशाह यीशु है उसका नाम सगळे यीशु है उसका नाम तो करो जय जयकार तो करो जय जयकार तो करो जय जयकार तो करो जय जयकार पानी पे चलता है भीड़ को खिलाता है पानी पे चलता है भीड़ को खिलाता है शैतान भी डरता है यीशु के नाम से शैतान भी डरता है यीशु के नाम से कौन है सगळे मिळून राजाओं का राजा कौन है दुनिया का बादशाह कौन है राजाओं का राजा कौन है दुनिया का बादशाह यीशु है उसका नाम यीशु है उसका नाम तो करो जय जयकार तो करो जय जयकार सगळे मिळून करो जय जयकार तो करो जय जयकार तो करो जय जयकार जॉइन सगळे तो करो जय जयकार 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 Let's give the Lord a mighty clap. Praise you, Jesus. Thank you, Lord. Hallelujah. कोविड आमचे रायल्ले व्हड एक खर्ग असल्या कराळ दिसांनी एक व्यक्ती उदेता एका प्रवाद्या बरी तो सौम्याचे उतार उलयता देवाचे उतार घरांनी गाजोंक सुरू जाता तो व्यक्ती आसा मानेस्त प्रकाश डिसोजा ताचे सवयी केल्लें संदर्शन तशेंच अजापा विशीं सविस्तार माहित ह्या अंक्यांत आसा वाचूंक तयार रावा हर एक कुटुंबाक एक बाळूक जेजू हांव दी म्हणली आमची आशा